ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राजधानी रईपुर म आज 65 नवा कोरोना मरीज के संगे संग प्रदेश के कतकोन जिला मन म मरीज मिले हे, त उहें एक झिन कोरोना संक्रमित मरीज के अस्पताल म आज मउत होगे। नीति आयोग ह अटल नवाचार मिशन के तहत स्कूली लइका मन बर ऐप विकास मॉड्यूल के शुरुआत करिन। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बस्तर अउ सरगुजा संभाग के कतकोन जगह म जोरदरहा बरसा होए के संभावना बताए हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म आज घलो आने-आने जिला मन म कतकोन कोरोना संक्रमित मरीज मिले हे, त उहें एक झिन कोरोना संक्रमित मरीज के अस्पताल म मउत होए के समाचार मिले हे। राजधानी रईपुर म आज 65 नवा कोरोना मरीज के पुष्टि होए हे। एमा बाराडेरा स्थित सीआरपीएफ कैंप के 32 जवान अउ आरंग स्थित आईटीबीपी कैंप के आठ जवान के संगे संग उंखर परिवार के सदस्य मन घलो शामिल हे। बालोद जिला म आज कोरोना संक्रमित सात झिन नवा मरीज के पहिचान करे गे हे, जेमा गांव सोहतरा के एक झिन मनखे घलो शामिल हे, जउन ह थोरिक दिन पहिली बेंगलुरु ले लहुटे रिहीन। उहें, नारायणपुर जिला म आज तीन झिन नवा कोरोना पॉजिटिव मरीज पाए गे हे, जेमा दू झिन मरीज कंटेनमेंट जोन अउ एक झिन मरीज क्वारेंटाइन सेंटर म रिहीस हे। एती, भिलई इस्पात संयंत्र के दू झिन कर्मचारी के कोरोना पॉजिटिव पाए जाए के बाद संयंत्र ह सतर्क हो गे हे। संयंत्र प्रशासन ह दिशा निर्देश के पालन करे बर केहे हे। उहें, दुरूग जिला म कोरोना संक्रमित 13 झिन मरीज के पुष्टि होए हे। एमा बीएसएफ के छह झिन जवान शामिल हे। ओती, धमतरी जिला म दू ठिन अलग-अलग गांव ले दू झिन गाड़ी चलइया मन ह कोरोना पॉजिटिव पाए गे हे। एमा एक झिन सिलीडीह अउ दूसर ह मुरा गांव के रहइया हरय। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह राज्य मन ल सलाह दे हवय कि कोरोना संक्रमण ले जांच बर जम्मो थेरेपी के प्रयोग सिरिफ उही स्वास्थ्य केंद्र मन म होना चाही, जिहां रोगी मन के बने ढंग ले इलाज हो सकय। भारतीय आयुर्विज्ञान संस्थान परिषद अउ अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान ह ऑक्सीजन थेरेपी, स्टीरोरायड अउ बने ढंग ले देखभाल के सिफारिश करे हे। थोरिक बहुत संक्रमण म हाइड्रॉक्सीक्लोरोक्विन के प्रयोग करे के सिफारिश करे गे हे। कोरोना संक्रमित 80 प्रतिशत रोगी मन ल कमती संक्रमण होवत हे। छत्तीसगढ़ विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के सरलग बाढ़त संख्या ल लेके संसो जताए हे। ओमन किहीन हे कि राज्य सरकार ह अब तक कोनो बने ढंग ले योजना नइ बनाए हे। ओमन किहीन कि आम लोगन मन ल कोरोना के खिलाफ एहतियात बरतना चाही, जेखर ले कोरोना संक्रमण ल खतम करे जा सकय। नीति आयोग ह अटल नवाचार मिशन के तहत देश भर म स्कूली लइका मन बर एटीएल ऐप विकास मॉड्यूल शुरू करे हे। ए ऐप ह मुफत वाले ऑनलाइन पाठ्यक्रम हरय। छह परियोजना ले जुड़े शिक्षण मॉड्यूल अउ ऑनलाइन परामर्श के माध्यम ले पढ़इया युवा मन ह आने-आने भारतीय भाषा म मोबाइल ऐप बनाए बर सीख सकथें। नीति आयोग के मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत ह किहीन हे कि भारत ल आत्मनिर्भर बनाए बर प्रधानमंत्री ह लोगन मन ल प्रौद्योगिकी अउ नवाचार के प्रयोग करे बर आगू आए के बात केहे हे। मुख्य सचिव आरपी मंडल ह राज्य सरकार के प्राथमिकता वाले योजना ल बने ढंग ले कार्य रूप म लाए के निर्देश दे हवय। श्री मंडल ह काली रायपुर म गोधन न्याय योजना, मुख्यमंत्री सुपोषण, वन अधिकार पट्टा वितरण, मॉडल आश्रम, छात्रावास, पौधरोपण जइसन योजना के समीक्षा करिन। ए दौरान मुख्य सचिव ह किहीन कि गोधन न्याय योजना 20 जुलाई के हरेली तिहार के मौका म शुरू होवइया हे। गौठान मन म स्व सहायता समूह मन डहार ले पशुपालक मन ले बने गुणवत्ता वाले गोबर बिसाए जाही। मुख्य सचिव ह मुख्यमंत्री सुपोषण अभियान के समीक्षा करत किहीन कि आंगनबाड़ी केंद्र मन म मुनगा के संगे संग आने-आने साग भाजी अउ फलदार पेड़ लगाए जाए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। प्रदेश म वन विभाग डहार ले काली फल, सब्जी, बीज अउ सीड बॉल के बोआई करे गिस, जेमा प्रदेश के वन अउ आने क्षेत्र मन म 25 लाख सीड बॉल के बोआई करे गिस। वन मंत्री मोहम्मद अकबर ह बताइन कि जंगल ल ठीक-ठाक राखे के संगे संग पर्यावरण अउ हरियाली बर ए कार्यक्रम जरूरी रिहिस। ए कार्यक्रम म बेर, जामुन, बेल, सीताफल, करौंदा, लौकी, बरबट्टी, भिंडी, भाटा अउ मुनगा के बोआई करे गिस। देश भर म आज अर्धसैनिक बल मन डहार ले जादा ले जादा पौधरोपण कार्यक्रम राखे गिस। इही मौका म छत्तीसगढ़ म घलो अर्धसैनिक बल मन ह परिसर म पौधरोपण के कार्यक्रम राखिन। भिलाई स्थित केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, सीआईएसएफ के परिसर म अधिकारी अउ जवान मन ह करीबन 1000 पौधा के पौधरोपण करिन। त उहें, सीमा सुरक्षा बल के महानिरीक्षक के संगे संग आने अधिकारी अउ जवान मन डहार ले घलो पौधरोपण करे गिस। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह देश म गाड़ी मन के फिटनेस प्रमाण पत्र जारी करत बेरा फास्टैग ब्यौरा सकेले के फैसला करे हे। मंत्रालय ह ए बारे म राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र के संगे संग राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल चिट्ठी लिखे हे। फास्टैग ह राष्ट्रीय राजमार्ग टोल प्लाजा ऊपर कोविड फैले के संभावना ल कम करे म घलो प्रभावी होही। राजनांदगांव जिला के मानपुर म 12 जुलाई 2009 म होए माओवादी हमला म शहीद जवान मन ल आज श्रद्धांजलि दे गिस। राजनांदगांव पुलिस लाइन म राखे गे श्रद्धांजलि कार्यक्रम के शहीद जवान मन के परिवार मन ल साल, श्रीफल भेंट करके सम्मानित करिन। आईजी विवेकानंद सिन्हा ह ठाकुर प्यारेलाल चौक म स्थापित शहीद पुलिस अधीक्षक वीके चौबे के मूर्ति म माला चढ़ाइन। मानपुर के संगे संग जिला के जम्मो थाना मन म शहीद मन ल सुरता करत आने-आने कार्यक्रम राखे गिस। प्रदेश म ए समय मानसून सक्रिय हवय। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना बताए हे। एक ठिन चक्रवाती घेरा पूर्वी बिहार अउ ओखर तीर तखार म स्थित हे, जेखर असर ले प्रदेश म बरसा होय के संभावना बने हे। अवइया 24 घंटा म बस्तर अउ सरगुजा संभाग के कतकोन जगह म जोरदरहा बरसा हो सकथे। उहें, आज राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो संभाग के कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होइस। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य सरकार के योजना रोका छेका अभियान म लापरवाही बरते के सेती नगरीय प्रशासन विभाग ह नगर निगम रायपुर के दू झिन जोन कमिश्नर मन ल कारण बताओ नोटिस जारी करे हे। आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन ह चुने गे शिक्षक मन के नियुक्ति अउ जम्मो विभाग मन म खाली पद के भर्ती ल लेके आज नारायणपुर म प्रदर्शन करिन। नारायणपुर जिला म चलत एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय छेरीबेड़ा अउ ओरछा म कक्षा छठवीं म प्रवेश बर परीक्षा 16 जुलाई के होही। दुरूग जिला के भिलाई नगर म वीजा अवधि खत्म होए के बाद घलो राहत एक झिन माईलोगिन ल पुलिस ह गिरफ्तार करे हे। जांजगीर चांपा जिला म बलौदा क्षेत्र के भैंसतरा अउ डोंगरी गांव म सांप के डसे ले दू झिन लोगन के मौत होगे। कबीरधाम जिला के गांव खपरी अउ दसरंगपुर चेक पोस्ट म मुरुम अउ रेती के अवैध उत्खनन के मामला म जिला प्रशासन ह एक ठिन जेसीबी के संगे संग दू ठिन गाड़ी ल जब्त करे हे। दुरूग पुलिस कंट्रोल रूम म काली पुलिसकर्मी मन के मानसिक तनाव ल कम करे बर स्पंदन कार्यक्रम के आयोजन करे गिस। अउ जांजगीर चांपा जिला म चंद्रपुर पुलिस ह ट्रक म भर के मवेशी मन ल पश्चिम बंगाल ले जात चार आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राजधानी रायपुर म आज 65 नवा कोरोना मरीज के संगे संग प्रदेश के कतकोन जिला मन म मरीज मिले हे, त उहें एक झिन कोरोना संक्रमित मरीज के अस्पताल म आज मौत होगे। नीति आयोग ह अटल नवाचार मिशन के तहत स्कूली लइका मन बर ऐप विकास मॉड्यूल के शुरुआत करिन। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बस्तर अउ सरगुजा संभाग के कतकोन जगह म जोरदरहा बरसा होए के संभावना बताए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।